माता मन जतका कर उपस्थित हो, लुगड़ा धर के आए हमर कल्लो बंजारी के माता मन। लइका जब नान्हे होथे ना माता मन, त अक्सर हमन नान्हे लइका ला टीका लगाथन, गाजर के टीका लगाथन। अउ टीका लगा के ये कहिथन कि जा, बैरी दुश्मन के नजर झन लगे। आज राम कथा रामचरित मानस के आगू म बैठ के हम प्रभु राम ले कहाथन कि आज ले ये हमर बेटी ला, हमर नोनी ला, ये हमर लक्ष्मी ला काखरो नजर झन लगे, काखरो नजर झन लगे। लागे झन काखरो नजरिया। नैना मा, नैना मा, नैना मा, नैना डार के तैं मया बढ़ा लेना। आना, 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 आना गोरी। संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी मन, जइसे कि आप जानथो कि हमर रामायण के कार्यक्रम चलथे सियाराम मानस परिवार मोकासी चौक खर्रा टोला। संगवारी मन, आज हमन जात हन बनभेड़ी रामायण के ये प्रोग्राम म, अउ नामकरण संस्कार के शुभ अवसर म हमर कार्यक्रम हे। अउ जइसे जानथो कि हम जाए के पहिली अपन सुर ला साधे बर एक घाव प्रैक्टिस जरूर करथन। तो चलत हे हमर संगवारी मन के प्रैक्टिस, आवा मोर संग चलव अउ देखथन कइसना ढंग के प्रैक्टिस चलत हे। संगवारी मन, प्रैक्टिस के बाद हमन निकल जथन बनभेड़ी जाए बर। अउ रस्ता के का सुंदर दृश्य देखो, गंवई गांव म डोंगरी, पहाड़ी, नदिया, नरवा, अइसे लगत हे कि इहिंचे बइठ जान का, इहिंचे रम जान का। ये गंवई गांव के नजारा देखव आप मन। तोला बंदव ना, तोला बंदव ओ दाई, तोला बंदव ना। मैहर के महतारी शारदा, तोला बंदव ना। मैहर के महारानी शारदा, तोला बंदव ना। नहीं, लास्ट लास्ट म गाबे, शुरू मत गाबे। गाबो, पर नचायत के जा गाबो भैया वाला। नचायत के जा नहीं, जैसे यहाँ तो आदमी मन रामायण में सेवा जस लगा देथे। तो हमन वो ठन गाना नहीं गा सकते। नहीं गा डारबो, रामायण के लिए खावे हुआ, पर हमर शेड्यूल बन गए नहीं का, एखर सेती। यहाँ पे थोड़ा सा गाड़ी रोक लो। कैसे गाना है? अचानक से वो गाना, गाना। चिल्ला के, चिल्ला के। काजर के डबिया ला खोल परोसिन, तैं काजर लगा लेना। तैं काजर के डबिया ला खोल परोसिन, तैं काजर लगा लेना। नैना मा, नैना मा, नैना मा नैना डाल के तैं मया बढ़ा लेना। आना, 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 आना गोरी। मैं चार, हाँ यार, मैं चार में नहीं गा सकूँ। सबके एक रेंज में लेते हैं। नहीं, चार में नहीं पकड़ा का मोरा। नहीं, हमारे गाँव में रेंज नहीं। तैं मया बढ़ा लेना। लेट गा, चार में गा तो नरेंद्र भैया। नैना मा नैना, नैना ला तैं मया बढ़ा लेना। हम तो नैना नैना मुड़ा के देन गा। संगवारी मन, आगे हमन बनभेड़ी। अब आप जिन देखत हो, एक प्रसिद्ध रचनाकार गुरुजी आदरणीय पुनेश्वर प्रसाद साहू जी के ये घर आय, जेन कई गाना दे हे, कई गीत दे हे, जेमे एक पटपर के भी गाना हे, अब लाज रखो, अब लाज रखो, गोवर्धन गिरधारी। ऐसे कतकोन मंडली हे गुरुजी के, जेन फाग मा, जस मा, झांकी मा लगातार चलत हे। तो धन्य भाग, आज गुरुजी के गांव मा हमर ये मानस के कार्यक्रम हवे। अउ एखर ले पहले एक घाव हमन कार्यक्रम दे चुके हन। ये जो आप घर देखत हो, वो हमर भुवनेश्वर गुरुजी के घर आय। संगवारी मन, खाए बर बैठे हन, अउ पतरी में हर बार खाथन, लेकिन आज हमन खाबो पानक पतरी, पानक पतरी, असली पतरी में। एमे खाए के आनंद अद्भुत है। अब एकर चीज तो बढ़िया है। एकर साइंटिफिक फायदा भी है कहिथे। जी। एकर खाए से खाना ठीक से डाइजेस्ट होथे, अउ बहुत ऐसे चीज है जेन शरीर बर स्वास्थ्यवर्धक होथे। तो बड़ दिन बाद आज रामायण में हमन पतरी में खाबो। वैसे तो सिंथेटिक या फिर का कहे जाए, का पतरी कथन? पॉलीथीन वाला। पॉलीथीन वाले पतरी में ज़्यादा खाते हैं। मजा ही भाई आज के खाए में। एकर सब चीज बढ़िया है, फिर एक चीज नुकसानदायक है, माने खाए बैठबे ना, त एदे डहन ले सब इहे मन निकल जाथे सब रसा मन, हाँ। अब कति जन खात खात ना काड़ी मन खुसरा जाथे। भैया, राम राम, जय जोहार। हाँ। आज हमन आ हन बनभेड़ी। राजनांदगांव के तीर बनभेड़ी गांव है, जो बढ़िया शहर के नजदीक है। जी। हाँ। और शहर के नजदीक के रहे के बावजूद भी हमन पतरी में आज भात खाबो। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल भोजन करबो आज, प्रसादी लेबो। राम। हाँ, कर्रा के पत्ता के पतरी है आज। बढ़िया लगत है आज, एकदम ऐसे लगत है एकदम गाँव कोई महान ऐसे लगत है। हाँ, हाँ, सही बात ये है। हालांकि ये शहर हरे, राजनांदगांव से बिल्कुल नज़दीक है, शहरी क्षेत्र में आथे, लेकिन ऐसे लगत है कि कोनो बिल्कुल रूरल ग्रामीण क्षेत्र में हन, मस्त आनंद लेथन। आदिवासी है, आदिवासी अपन संस्कृति ला सभ्यता ला छोड़े नहीं। बढ़िया चीज है। दिखा, दिखा, दिखा ना यार, नाम वाम ला पढ़न देना। ओ, ये बिना नाम के अनाम है। ओ, जी, जी। का लिखा है? रिया ब्लू पर्ल। ओ, ब्लू, अरे बाप रे। देवांगन घलो एक ले से एक जिनिस रखथे। वाह, हाथ दे रे। दिखा, दिखा, दिखा। AZ action. हाँ, नोट कर भाई। के पावन अवसर पर राम कथा का आगाज हो रहा है, शुरुआत हो रहा है। हम आमंत्रण दे रहे हैं समस्त ग्रामवासी, आप बनभेड़ी के रहने वाले आप विद्वत जनों को, साथ में आए हमारे समस्त सगे संबंधी माताओं को, बहनों को। आइए, हम सब विधिवत रूप से राम कथा का शुभारंभ कर रहे हैं, शुरुआत कर रहे हैं और आप सबकी उपस्थिति राम कथा में हो, जीवन को हम सब धन्य बनाएं। इन भावों के साथ कि एक घड़ी आधो घड़ी, पुनि आधो की आध, तुलसी चर्चा राम की, कटै कोटि अपराध के भाव के साथ। नारी बर पति देवता हे ओ बहिनी। नारी बर पति देवता हे ना। अब तुमन कहो कि ते कइसे उही वाले गाना ला बने ढंग के गा डरथस रे? त मोला प्रैक्टिस हे, मैं पहिली बनात रहे हूँ। का? दुनिया मन बर लाखन देवता हे दीदी, दुनिया मन बर लाखन देवता हे दीदी, नारी बर पति देवता हे ना। त दुनिया बर लाखन देवता हे, अब्बड़ देवता हे, लेकिन नारी बर पति देवता हे माता मन। नारी बर पति परमेश्वर हे। अब मैं ये कलयुग में एक ठन बात सोचथों माता मन, सब झन ला बने गुनना चाहिए। अच्छा, देवता हा देवता सही हे तब बने हे वो, नहीं वो? पति ला परमेश्वर कहाथे, पति के जूठा खाना चाहिए कहाथे, पति के खाए बिना नहीं खाना चाहिए कहाथे, बढ़िया बात हे। देवता हा देवता सही हे तब ठीक, अउ देवता हा देवता सही नहीं हे तब का होही? मान लो वो देवता हा राक्षस सही हे तब, मैं राक्षस सही एकर सेती कहाथों माता मन, मैं बिल्कुल उदाहरण दे के कहाथों। अब शास्त्र में कहाथे कि पति के जूठा ला एक आध कनी खाना चाहिए, पति के खाए बिना नहीं खाना चाहिए। मान लो के बाद तोर देवता हा वो कहा खाए के नहीं जाने, लार वार ला चुचवा कथे, त कते कर ले जूठा खा डारबे माता मन? कहाँ जूठा खा डारबे? वो तो मस्ती छुमत आथे, वो कहा तो ढोढ़िया सांप ला चलमलात आथे, त कते कर ले देवता मान डारबे? तब मैं एक ठन बात कहिथों माता मन, ये बात बने लगथे मोला, अउ आप ला भी बने लगही। का कि पति ह परमेश्वर हरे, देवता ओला माने करो। पति ह परमेश्वर हरे, देवता ओला जाने करो, अउ पति बात ला तुमन सब कोई मन माने करो। ये बात सही हे, हमर रामायण वाले मन कहाथन का कि पति ह परमेश्वर हरे, देवता ओला जाने करो, अउ पति बात ला तुमन सब कोई मन माने करो। फेर तुंहर घर के कका ह एकदम मस्ती म आथे। तुंहर घर कका ह कोनो एकदम मस्ती म आथे, वो काकरो बात ला सुने नहीं, अपने बात ला गोठियाथे। कई घर के मन होथे, काकरो बात ला नहीं सुने, अपने बात ला गोठियात रहिथे। वो तुंहर घर मोसा ह, तुंहर घर कका ह एकदम मस्ती म आथे, काकरो बात ला सुने नहीं, अपने बात ला गोठियाथे, त समझात भर ले समझाए करो। अउ कोनो नहीं देखत रहे नहीं, कतिक जे टूटी मुटका जमाए करो। तभे सुधरही वो। इहाँ बाबा गोस्वामी तुलसीदास ला दाई रत्नावली ह अइसे फटकारिस कि आज देखो, रामचरित मानस ला लिख दिस बाबा तुलसीदास। अउ जरूरी हे कि हमला हमर घर वाले ला सुधारना जरूरी हे। अब विडंबना हे कि आज मनखे जेन डहर नहीं जाना चाहिए, जेन कोती नहीं जाना चाहिए, जेन जिनिस ला नहीं धरना चाहिए, जेन जिनिस ला नहीं अपनाना चाहिए, विला सबले ज्यादा अपनात हे, विडंबना हे। अउ वही आदमी वो जिनिस ले दुरिहा रहि सकथे, जेहा राम कथा म बइठ के राम कथा ला बने चित लगा के सुनथे, राम कथा ला अपन मन म धारण करथे। माता सती ला संशय हे, माता मन, माता सती ला संशय हे। अउ बोले सियापति रामचंद्र की जय। माता मन जतका कन उपस्थित हो, लुगड़ा धर के आए हमर कल्लो बंजारी के माता मन। लइका जब नान्हे होथे ना माता मन, त अक्सर हमन नान्हे लइका ला टीका लगाथन, गाजर के टीका लगाथन। अउ टीका लगा के ये कहिथन कि जा, बइरी दुश्मन के नजर झन लगे। आज राम कथा रामचरित मानस के आगू म बइठ के हम प्रभु राम ले कहाथन कि आज ले ये हमर बेटी ला, हमर नोनी ला, ये हमर लक्ष्मी ला काकरो नजर झन लगे, काकरो नजर झन लगे। लागे झन काकरो नजरिया। मोरे रानी बेटी, तोला लागे झन। जय हो। दिन दिन बढ़े तोर उमरिया, मोरी रानी बेटी, लागे झन ककरो नजरिया। मोरी रानी बेटी, लागे झन ककरो नजरिया। ओकर मौसी मन का कथे जी? का कथे? संगवारी मन, रामायण खत्म होए के बाद हमन मिलथन हमर गुरुजी भुवनेश्वर प्रसाद साहू जी सन, अउ बढ़िया बढ़िया बात हमला बताइस हे संगीत के बारे म, ये मानस के बारे म, अउ गोठ बात के संगे संग पटपर झांकी भी चर्चा चलिस। अउ आप सब ल बतावंव कि पटपर झांकी के जेन गाना हे, अब लाज रखो, अब लाज रखो, गोवर्धन गिरधारी, ये हमर इही भुवनेश्वर प्रसाद गुरुजी के लिखे गीत आय। अउ आज पटपर झांकी पूरा छत्तीसगढ़ ही नहीं, आने आने जगह म फेमस हे। संगवारी मन, वीडियो अतकी तक के रही। वीडियो कइसे लगिस आप ला, लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करना हे, अउ अवइया बेरा के अगोरा करना हे। जय जोहार। ये 25,000 के माइक, हाँ। माइक पेंडल, हाँ। 10,000 के खाना खर्चा, 1 लाख, 1 लाख। रोज वो मन करा सकही त नहीं करा सके भैया, वो प्रकार के। अब तो भैया ने उहू मन ला खा दिस, बड़े मन ला, यानी तो लोक कला, लोक कला मन ला घलो खा दिस। ये मन, हाँ, यानी 70,000, यानी 80,000 में आवत। एकर बाद तो भैया ओकर बाद एक भीड़ भी नहीं रहेगा। ना, ओतका भीड़ नहीं लगे। हमू सोचे छोड़ दे। हमर कर कन्हारपुरी में तो गुप्तम रख रही ना। हाँ। मतलब, ये नहीं रखे गांव के नाम ला ओपन हो देख के। जानबूझ के। हमें मन नहीं जानत रहे कन्हारपुरी में। नहीं, लेकिन ना वहाँ बोली गाँव वाला नहीं याद रही। अब तो यानी गुरु पूर्णिमा हर साल अलग-अलग गाँव में। ये 29 में। हाँ। हाँ। खुला मंच ही ठीक है। खुला और फुल जगह होना। पब्लिक जगह हवे।